यलया यशोधर महाविहार बुबालय् दुगु क्वापाःद्यःयात न्हवं याःगु दु। दँय्‌दसं क्वापाःद्यःया न्हवं सिल्लाथ्व सप्तमी खुन्हु याइगु परम्परा कथं थुगुसी शुक्रबार न्हवं जूगु खः। न्हवं याइबलय् कलश पुजालिसे होम यायेमाःगु चलन दुसा न्हवं न्ह्यः द्यःयात तिकातःगु तिसा धातुया वसः त्वकाः सुचुपिचु यानाः लिपा पुंकीगु खः। खास चाहिँ आः थुकियात न्हवंबलय् चाहिँ विशेष रूपं ला क्वापाःद्यःयागु गु तिसा खः, दक्वं चाहिँ लिकायेमाल। आः दुने झीसं स्वल धाःसा थन चाहिँ भूमिस्पर्शमुखी अक्षोभ्य बुद्ध वा शाक्यमुनि बुद्ध चाहिँ थन झीसं चाहिँ खनाच्वनी। अले व गुप्ति न्ह्यःने चाहिँ आः व ह्याङ्गर तयातःगु तिसा धाःसा नं गुलि नं खः, थ्व वार्षिक रूपं छकः चाहिँ लिक्क याः चाहिँ, तर सफाइ यानाः चाहिँ हाकनं चाहिँ कन्हय् खुन्हु चाहिँ हानं दक्वं तिसा चाहिँ अन तयेगु चाहिँ चलन चाहिँ। दिगि ब्वनाः विशेष पुजालिसे चचा हालाः न्हवंया समापन याइगु चलन दु। ओम गगने गगन विलोकिते तेजो राजे मानुषे ओम समाधि फले स्वाहा। देव स्वाहा। थौं झी थन यशोधर महाविहार बुबालय् क्वापाःद्यः न्हवं खः। थौं न्हवंया विशेष महत्व दु। खास यानाः थन यशोधर महाविहार थन व क्वापाःद्यः थन प्रतिस्थापना यानातल। व प्रतिस्थापना याये धुंकाः चाहिँ थन वार्षिक रूपं चाहिँ प्रतिस्थापनाया रूपय् चाहिँ क्वापाःद्यःयात न्हवं यायेगु चाहिँ चलन याना वयाच्वंगु दु। न्हवं यायेबलय् चाहिँ आः विशेष रूपं आः थौं विशेष यानाः चाहिँ माघ मासय् शुक्ल पक्षय् सप्तमी खुन्हु चाहिँ, थ्व तिथि खुन्हु चाहिँ थ्व वार्षिक रूपं चाहिँ थन न्हवं याइ। न्हवं यायेबलय् चाहिँ विधि रूपं चाहिँ थन कलश पुजा याये। कलश पुजा यानाः यज्ञ यानाः होम यायेमाः। अले होम यानाः थन न्हवं घःया रूपय् गु निगः घः दु, कलश दु। व कलश निगलं नं पुजा यानाः थन यज्ञय् चाहिँ देवताहुति त चाहिँ थन कलश पुजा यानातःगु कलश खः, क्वापाःद्यःयात यंकाः चाहिँ स्नान याकेगु चलन दु। अले स्नान यायेगु चाहिँ उकी अभिषेक बियाः हाकनं थ्व हे थन वयाः चाहिँ यज्ञयात चाहिँ संध्याहुति व पूर्णाहुति यानाः चाहिँ सिधय्काः अले थन इपिं गुलि नं खः पुजा आजा चाहिँ सिधय्काः कलश अभिषेक काये धुंकाः हाकनं थन यशोधर महाविहारय् गु दिगि स्थान दु। थन दिगि तलय् वनाः गुह्यात्मक गुह्य आगम चचा हालाः पुजा यानाः उकी प्रसाद कयाः थ्व थौंयागु न्हवंयागु कार्यक्रम चाहिँ नि समापन यायेगु चलन चाहिँ नि वार्षिक रूपं चाहिँ नि जुया वयाच्वंगु।